मई ये जे दोगला के चले से पहले फोन कैनी है कि ये हो आज हमें जाए चल तनी बतावा गाड़ी बस वाला हो जाए उतार देना सा अब हमारे ले जाता वे भले जे रख है वो दोगला जरे 4 गो गाड़ी बात सुनी ना तो लोग पेट के पानी पहुँचेला ना आ जौले 2-4 गो सुन ला ना तौले चियार के सुतल होई ए जे कनी कि तू ही जा लेकिन ना तू ही जो जाता रही जे कुल भौजी ओरी अरे बाबा ओए मई का आ गलू हट ना तो जानतो नहीं हमरा के हट जा हमर जरिया लेन त अरे फोन करबी कबे ना फोन करबी हम अरे तो का करत रह भोसे तुरा के भाग गुर लियो भोसे तुरा के भाग रह लिया बने में लेट हो गेलो तार बहिने ना तुरा के भाग रह लिया हैं भोसे भी भाग रह लिया तार माई काहे के दहली एगो त मेहरारू दे देले बली कि हमर एकदम परेशान में के पानियो दे दहली कि लो पा लो ओकरो के धके ना जानते बड़ा कि हो जा उतर ले बा कुल जानते बड़ा कि दाल ले ले बानी तू तेल मसाला कुल ले ले बानी जानते के घर में 10 किलो वजन बा ये पंचर हो गई भाग गोली ले भागल होने त जाके के धके लिया के त बांध के आवत हालत पंचर हो गई ले आवत जैसे ने भोज ले बली वैसे नहीं लाइक देखी ज्यादा जपट मत करी ठीक ना आदमी लेके चले के बाद चले तुम लेके चल जाई वो भागल ओकर के धर परेशान हो गने तू आके हमर के परेशान तू कइले बालू हैं दोनों आदमी पानियो से परेशान आई मेहरारू से परेशान ना तो बुद्धि ना बुझात ना रह ए त का करी कोई घर से मोगी फोन कर तो चल के जाके कर लिया ओकर भारी होई तो भोसे तर माई देले बल तो बानी ना ओके ओकर के बारे में 6 महीना लाग गइल ह लगना चलो ना रही एक दिन घर में आदमी तो आग लग जाई चलो एक आग लग जाई ठीक ना ना रही आदमी तो का जाने कैसे ना रही ना तो कैसे गुजारा हो जाई ना रहब तो 1 घंटा 2 घंटा ना रहा तो ई हाल हो तो घर में हो रहा भुजा जाई एकदम ए तो हमको रहती ना तो तार से भैंसियो अपन ना धरा रहे थे ना इतना से तो वो ना चलाओ तो लखिया होता बात करे तल हमारे का दोसिया लिया गोड़ दुखाए लगल हाथ दुखाए लगल हमार कबे भारी भाई तो भारी बात तू कम खातली ओ दोगला उतार देता ना सब होई जे तो उतर यहां से ना जा स्टैंडर पर रहता है ना उतर यहां से हैं कन्या की तू ही चल जा लेकिन ना चल जा भौजी और कुल जा तली जा तो का बोल तू ना बाजार से हम जा सकेली ना ले ना रही ना तो जेबे ना करी ना हाथ फाटे लगल माथा खराब कइले बानी यार फाटत त हाथ चलो अरे भाई हाथ दुखाए लगल दोगला का तो ढेर होता हाथ फाटता आए इतने दूर लेके जाइबे बुझ जेबा कैसे त काकत पादत हम लेके आइनी उतना दूर से उठा तो हमरा से हिलत तो कैसे त लेके आवत नहीं एगो तो देह में जान नहीं खे कमजोरी है तेरे सतावत को तो दोगला के दवाई करा के त नहीं खे करावत हैं चलो